अस्मासुरमध्वंहाव अस्मासुरमध्वंहाव ते मन्वत प्रथमन्नाम गोनाम त्रिसप्त परमन्नाम जानम ताजनतीरभ्यनुषता आविर्भुवन्नरुणिरजसा धावा हाउ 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 दाउ हाउ दाउ हाउ दाउ हाउ वृषभपत्नी राव वृषभपत्नी राव वृषभपत्नी राव वैराजपत्नी राव वैराजपत्नी राव वैराजपत्नी राव विश्वरूपाव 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 अस्मासुरमध्वंहाव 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 वा ये गावो वृषभपत्नी वैराजपत्नी विश्वरूपा अस्मासुरमध्वं ये गावो वृषभपत्नी वैराजपत्नी विश्वरूपा अस्मासुरमध्वं ये गावो वृषभपत्नी वैराजपत्नी विश्वरूपा अस्मासुरमध्वं ओम श्रीनिवास स्वामी राधराराधन कर्मणि उत्तरद्वारे अधर्मवेद सेवामवधारयात् ओम शन्नो देवेरभिष्टाय आपो भवन्तु वीतये शय्योरभिस्रावन्तु नः अग्ने कामाय एमिर इति कामानेवास्मिन् दधाति कामप्रीता येनं कामा अनुप्रयान्ति तेजस्वी वीर्यावान् भवति बहुग्वैव क्वश्वाये भक्वजालिकायै बहुव्रीह्यवाये बहुमाचतिलायै बहुहिरण्याये बहुहस्तिकायै बहुदासपूरुषाये रयमत्ये पुष्टिमत्ये बहुराजस्पोषाये राजास्तु अधकर्माण्याचाराद्यानि गृह्यन्ते उदकयन पूर्वपक्षाः पुण्याहेषु कार्याणि यज्ञोपवीतिनः प्रदक्षिणम् अधा तस्सामयाचारिकान् धर्मान् व्याख्यास्यामः धर्मज्ञस्तमयः प्रमाणं वेदाश्च चत्वारो वर्णाः ब्राह्मणक्षत्रयवैश्यशूद्राः तेषां पूर्वः पूर्वतो जन्मतः श्रेयान् अधातो दर्शपूर्णमासौ व्याख्यास्यामः प्रातरग्निहोत्रकं हत्वा हव्यमाहवनीयं प्रणीय अग्नीन्वा दधाति इच्छावो हि महाबाहुं रघुवीरं महाबलं गजेन महतायान्तं रामं छत्रावतारणम् तन्द्रष्ट्वा शत्रुहन्तारं महर्षीणां कृतावहं बभूवहष्टावैदेहे भर्तारं परुषस्वजे तासामाविरभूच्चोरिः स्मयमानमुखाम्बुजः एष नारायण श्रीमान् क्षीरात्मवनकेतनः नागवृत्यङ्कमुत्सृज्य त्यागतो मधुरां पुरीं वैकुण्ठेत परे लोके श्रिया साप्तं जगत्पतिः आस्ते विष्णुरचिन्त्यात्मा भक्तेर्भागवतैस्तः शृण्डाल पडयामृन्दाल सिंहासनमाः इन्द्राल मरवडियां नीलकडल इन्द्रं पडयां मणिविळक्कां पूं पट्टां पुलुगमणयां तिरमार्कदल तदा पुनः शङ्खरदाङ्गकल्पगद्गजारविन्दाङ्कुशवज्जलाञ्चलम् त्रिविक्रमत्वच्चरणां भजद्वयं मदीयमूर्धानवलङ्करिष्यति अखिल भुवन जन्मस्थेम वङ्गादलीले विनत विविधभूतव्रातरक्षैकदीक्षे मणिमलयवशौरेर्नित्यहत्योऽपि जीवः कलुषमदिरविन्दन् किङ्करत्वाधिराज्यं विधिवर्णितवेदाद्वीक्षितस्तेन काले
गुरुपरिषदपज्ञा प्राप्तगोपायतिष्वं कल्याणानाम विकलनदिः कापि कारुण्यसीमा नित्यामोदा निगमवचसाम् ओलिमन्दारमाला सम्पद्दिव्यामधुविजयिन स्कन्दिधत्तां पुरामे ऐषादेवी सकलभुवन प्रार्थना कामधेनुः वेङ्कटाद्रिसमं स्थानं ब्रह्माण्डे नास्ति किञ्चन वेङ्कटेशसमो